7 जुलै 2023 रोजी हांगासर एक सुसाट्याचो वारो आयलो आणि 200 वर्षाचो इतिहास सांगणारो वडाचे श्री ब्रह्मदेव मंदिराजवळ असलेले हे वडाचे झाड आडवे झाले। याचे दुःख सगळ्या गावकऱ्यांबरोबर सगळ्या लोकांकय झाले, पण हे झाड जे आसा त्याचे नाते जे आसा एक वेगळ्या पद्धतीचे नाते आसा आणि हे नाते परत पुनर्जीवित करण्या खातीर आज सगळे ब्रह्मदेव देवस्थान सेवा समिती तर्फे सगळे ग्रामस्थ आणि भक्तगण जमा जावन हांगासर नवीन वडाचे झाड लायलेले आसा आणि या झाडाची महती जी आसा किंवा एकंदर जो इतिहास आसा तो मी शिवाजी देसाई यांका विनंती करता की त्यांच्यानी सांगचे। नमस्कार। खरे पळोवपाक गेल्यार आमच्या या ब्रह्माकरमई सत्तरी गावातले एक खूप जुने वडाचे झाड, जुने म्हणजे 200 न्ही ते 200 वर्षा पयली खूप जुने आसतले, लक्षात दवरा। दुर्दैव हे की ते हे जे जुने झाड आसा हे कोसळ्ळे। ह्या झाडाच्या फाटल्यान एक खूप मोठो इतिहास आसा, व्हडलो इतिहास आसा, कारण ह्या झाडाच्या छत्रछायेखाली आम्ही गावातले सगळे भुरगे वाढले, मोठे झाले। पळोवपाक गेले तर ह्याच झाडान मोठो इतिहास पयला। ह्या गोंयान पुर्तुगीज आयले, ह्या झाडान पयले। हे ब्रह्मदेवाचे जे मंदिर आहा हे मंदिर मोठे जाताना ह्या झाडान पयले। म्हाका दिसता ब्रह्मदेवाच्या पयली सुद्धा, म्हणजे ब्रह्मदेव ह्या गावान आमच्या गावान येवच्या पयली सुद्धा हे झाड असले आसतले अशें म्हाका दिसता। एक पळोवपाक गेले आयज नवीन वडाचे झाड त्या ठिकाणी आमच्या सगळ्या गावातल्या लोकांनी येऊन लायले। ही खरे म्हणजे ऐतिहासिक घटना आसा, एक लक्षात दवरपाक जाय। वडाच्या झाडाक तशें पळोवपाक गेल्यार वैज्ञानिक दृष्टिकोनांतल्यानय खूप मोठे महत्व आसा। ते हे की जशी तुळस जास्त प्रमाणात ऑक्सिजन दिता तसे ते वडाचे झाड सुद्धा मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन दिता। आम्ही पळोवपाक गेल्यार एक लक्षात येता की झाडाक जिवंतपणा आसा, जसो मनशाक जिवंतपणा आसा तसो ह्या झाडाक जिवंतपणा आसा। हे जे झाड आसा ह्या झाडाचेर अनेक पक्षी किलबिलाट करताले, अनेक प्राणी येताले ह्या झाडाचेर पळोवपाक गेल्यार। आम्ही सगळे भुरगे हांगासर ह्या झाडाच्या सकयल क्रिकेट खेळटाले, फुटबॉल खेळटाले, व्हॉलीबॉल खेळटाले। सो असो हो वेगळ्या प्रकारचो ह्या झाडाच्या संदर्भात जो इतिहास आसा न्ही तो खूप मोठो इतिहास आसा। खरें म्हणजे आमच्या गावातल्या गांवकऱ्यांनी आयज परतून एकदा अशें ठरयलें की हे झाड पडले हे आमकां दुःख आहात, परंतु जरी ते पडले तरी त्या झाडाच्या जाग्यार एक नवीन परत झाड लावचें। म्हणजे कशें आसा की सृष्टीचो नियम आहा, सृष्टी म्हणटा की परिवर्तन जावप, परिवर्तन हो निसर्गाचो नियम आहा आणि ह्या निसर्गाच्या नियमानुसार मनशाक म्हण किंवा झाडाक म्हण एक ना एक दीस वचचेच पडटा, परंतु त्याच बरोबर ते गेल्यानंतर परतून एकदा ह्या नव्या उमेदीन लोकांनी हे सगळे मोठे केलेले आहा। त्याचे विधिवत पूजन आयज आमच्या ब्रह्मकरमई गावान झालेले आहा आणि हे सगळे जे कितें आसा पळय ते सगळे ऐतिहासिक आसा। अशेंच जरी हेतूंतल्यान एक संदेश गावातल्या नागरिकांनी असो दिलेलो आसा सगळ्या लोकांक, म्हणजे सगळ्या गोंयकारांक, की जेन्ना जेन्ना तुमची अशी झाडां जर उन्मळून पडटा किंवा झाडां जेन्ना नश्ट जातात त्या जाग्यार तुम्ही परत एकदा सगळे गाव येऊन तुम्ही झाडाचे रोपण करात, कारण झाड म्हणजे जीवन आहा हे लक्षात दवरा। कारण झाडा कडल्यान आमकां ऑक्सिजन मेळटा आणि तेका लागून आमकां जीवन मेळटा। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.